अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, मैं मुकेश कुमार। अज असां DMAS टूल ते टी वीडियो रिकॉर्ड था कयूं। पहिरीं जेका वीडियो हुई उन में असां सिर्फ़ प्लस ऐं माइनस ॿिन्ही शयुनि ते फोकस कयोसीं। हिन वीडियो में असां मल्टीप्लाई खे थोरो इंक्रीज़ कयो आहे, मतिलबु प्लस सां गॾोगॾु माइनस सां गॾोगॾु मल्टीप्लाई खे बि रखियो आहे। हाणे त ॾिसंदो छो त DMAS टूल में डिवाइड मल्टीप्लाई एडिशन सब्ट्रैक्शन हूंदो आहे, त तव्हांखे छा करिणो आहे, पहिरियां करणु ॾिसणो आहे त छा हिन में डिवाइड आहे, किथे बि डिवाइड कोन्हे। जेकॾहिं डिवाइड न आहे त पोइ तव्हां छा कयो, मल्टीप्लाई ॾिसो। हाणे तव्हां ॾिसंदो त हीअ जेके ॿ नंबर आहिनि 2 ऐं 5 पाण मल्टीप्लाई थियनि था। जेकॾहिं 2 ऐं 5 मल्टीप्लाई थियनि था त पोइ तव्हां छा कयो, 3 + 6 माइनस बि साॻी रखो। जेकॾहिं निशानी ते माइनस जी आहे साॻी रखो, प्लस आहे त साॻी रखो। हिननि ॿिन्ही खे पाण में छा कयो, मल्टीप्लाई कयो। 2 खे 5 सां मल्टीप्लाई कंदो त जवाब छा ईंदो, 10 ईंदो। इन खां बाद में छा कंदो तव्हां, -2 जेको आहे उहो तव्हां साॻियो रखंदो। हिकिड़े स्टेप में सिर्फ़ु तव्हां मल्टीप्लाई कंदो, उन खां पोइ तव्हां छा कंदो। हाणे ॾिसो, जीअं असां पहिरियों वीडियो में कयोसीं त ही बि प्लस आहे, ही बि प्लस आहे, ही ॿई नंबर माइनस आहे। कीअं माइनस ख़बर पई असांखे, हिन जे अॻियां जेका निशानी आहे उहा माइनस जी आहे, हिन जे अॻियां निशानी माइनस जी आहे, हिन जे अॻियां प्लस आहे। ही पहिरियों नंबर आहे, काई निशानी न आहे, मतिलबु प्लस आहे। हाणे तव्हां छा कंदो, प्लस वारा सभु पाण में गॾु करे वठो। 6 ऐं 3 ऐं 6 घणा थी वेंदा, 9 थी वेंदा। उन खां पोइ माइनस वारा बि तव्हां पाण में गॾु कंदो। माइनस वारा -10 ऐं -10, माइनस जा कुल छा थी वेंदा, माइनस जा 12 थी वेंदा। हाणे तव्हां प्लस ऐं माइनस छा थींदो आहे, माइनस थींदो आहे, पर प्लस वारो नंबर जेको आहे नंढो आहे ऐं माइनस वारो नंबर वॾो आहे। इन जे करे तव्हां -12 आहे उन मां 9 तव्हां माइनस कंदो त असांखे मिलंदो 3। पर हाणे इहो 3 जेको मिलंदो उहो मिलंदो -2। छाजे करे त जॾहिं बि असां प्लस माइनस कंदा आहियूं त जेको बि नंबर वॾो हूंदो आहे हमेशह उन जी निशानी लिखी वेंदी आहे। जेकॾहिं हिते प्लस वारो नंबर वॾो हुजे हा त उहो लिखूं आहे, जेकॾहिं माइनस वारो नंबर वॾो आहे इन करे जेको निशानी लिखंदासीं असां माइनस ई लिखंदासीं। उम्मीद आहे तव्हांखे सवाल समझ में अची वियो हूंदो DMAS टूल जे बारे में। हीअ असांजी आख़िरी वीडियो आहे। जेकॾहिं तव्हांखे काई बि ॻाल्हि न अचे तव्हां कमेंट्स में पुछी सघो था। थैंक यू।